सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। विश्वार शिव भगवान की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गोविंद भाई सब साधु संत की जय। आत्मान मारा कतो मरेनी। ओन काटा कतो कटाईनी। ओन पाणी माई भिजोडा कतो भिजाईनी। आसो तरे भयो आत्मा, अंबर छ आत्मा। गीतार माई भगवान अर्जुनेन को, आत्मा पैदा भी नहीं होती और आत्मा मरती भी नहीं। आत्मा पैदा भी नहीं आणि आत्मा मरेनी, आत्मा अंबर छ। फक्त तरे भयो जुने वस्त्र सांडीजे, नूतन वस्त्र पेरीजे, माऊली ज्ञानेश्वर कच। जसो ई झिगला जर फाटगो, दुसरो झिगला फाटगो, तिसरो झिगला फाटगो, जो आसे प्रकारेती ये शरीरेर बदल छ, पण आत्मा अंबर छ। पाच तत्व प्यारे भाइयो, ई घर छोडतानी दुसरे घरेर माई डगळ जाच। जो आज हमारो सखाराम नायक चलेगो, ओरे आत्मान त्रिकाल सुख शांती मळो, आस ईश्वर चरणी प्रार्थना करतानी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय जय सिया राम, बोलो जय सिया राम। बोलो जय सिया राम। वाह रे मेरे भाई। सिया राम, बोलो जय सिया राम। उधार कीदो बाबे माई बंदो तू। आने आए नारे उधार कीदो बाबे माई बंदो तू। बोलो जय सिया राम। जय जय सिया राम, बोलो जय सिया राम। आने बड़ी रानी दे बोल का बे पर बेटी तू। आने सवारी रवि दे बोल गावे पर बेटी को। बोलो जय सिया राम। वाह रे मेरे भाई। सिया राम, बोलो जय सिया राम। आने वाली अरे वाली की दे नाने भाई बड़े दुआ। आने आने अरे वाली की दे नाने भाई बड़े दुआ। बोलो जय सिया राम। अरे मेरे भाई। आज तू कदे भजन बोल पुढे वाला हुए तू। आज तू कदे भजन बोल पुढे वाला हुए तू। सेवालाल महाराज की। आज जय सिया राम, बोलो जय सिया राम तू। जय जय सिया राम, बोलो जय सिया राम। अशा प्रकारे प्यारे भाइयों की आपण नाम घेता वाया गेला, ऐसा को नाही केला। वा, वा, वा। भगवानेर नाम लेतो। हा, कोई वाया कोनी गे। मनक्या वाया जायनी। जायनी, जायनी, जायनी। पण विश्वासेती, श्रद्धाती। हा, नाम लेणो लागिय। नाम लेणो लागच। वा, वा, वा। आओ, अब तू भजन बोलरो छी, हावनी महाराज। टाळ बजारो छी, हा, हा। अन झील कररो छी। हावनी, हावनी। आओ। हा, हा। पण तारे बोलेर माई। वा, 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 वा। तार श्रद्धा छ काई? हा, छेनी। तार विश्वास छ काई? छेनी। पछ कना बेलेवाळो छी? सवारती। संत तो हनू के। हा। तार कोटी विघ्न टळ जाय। हा, भजन करे एक घडी। पछी वो एक घडी कोण छ? वा, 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 निस्ता भीते पर घडी देखरे महाराज। के पर? भीते पर। वोजी को संत। हा। माऊली ज्ञानेश्वर हरिपाठेर माई को। काई? देवाच्या दारी। वा, वा, वा। उभा क्षणभरी। हा। अन तेणे मुक्ती चारी साधविल्या। साधविल्या। वा, वा। देवेर द्वारेर माई एक क्षण जर हुबरे कच। हा, हा, तो। चार मुक्ती मळच, चार मुक्ती। वा, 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 वा। हो। चार। चार मुक्ती। सलोकता, हा। समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता। वा। पाचवी मुक्ती छ केवल मुक्ती, वो साधु संतेन बस। हावडी, हावडी। अब चार मुक्ती के दी। हावडी। पछ वो चार मुक्ती छ कत? हा, हा। कत छ? हो। हा, हा। ये नाही कधी ते। कत? हाटेमा। ओरे। बेले गटलामा। ओरे। एखादी खेतेमा। हा। ओ चार जो मुक्ती केरे छ, सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता। वा। आणि हे चार मुक्ती ज्ञानेश्वर महाराज केरो छ। काई? देवाच्या दारी, हा, उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधविल्या। ओ देवेर द्वारेर माई एक क्षण भरतानी ओ चार मुक्ती सदा लिदे। हावडी, हावडी। मग वात फेटेर माई रकाड म्हणजे खुल्लो के, चार मुक्ती म्हणजे कोण असतो? बस। सलोकता। हा। सलोकता म्हणजे जीभ। वा। सलोकता, समीपता म्हणजे कान। कान, वा। औ। हा। सलोकता, समीपता, हा, स्वरूपता म्हणजे आकी। वा। औ। हा। सलोकता, समीपता, स्वरूपता, हा, आणि सायुज्यता म्हणजे ई जो आकी छ नी आकी। हावडी, हावडी। औ, ई श्वासोश्वास, हे चारी एक रेषार माई एक क्षणे मानू लागत। वा, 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 वा। जना मुक्ती मळच। जना वो चार मुक्ती मळच। एक रेषा में चारी आवो। हा। सलोकता म्हणजे मुंडो। हावडी, हावडी। कान, हा। आकी, हा। आणि नाक। वा, वा, वा। एके रेषामा। हा। जना आवच, जना देवाच्या दारी उभा क्षणभरी। हा। तू बोलरो छी एवढी। हा, बस देखरो छी ओवडी। आणि तार आकी देखरी छी ओवडी। हा, ओवडी तो। कान एकडी सामळरो छ। हा, हा, पण ओवडी ध्यान चालत नाही महाराज। कसेन? कारण गाडी भरती पोह कारण कुटुंब। हो। हा, हो। वो तो दारो झापडो केरो। करतानी संत कच प्यारे भाइयो। हा। कोरा गजा मारा या मारा। आपण केचा केरेचा सकाराम नायक। हा, हा, मरगो केरेचा। मरगो, चलो गो। पण खरे अर्थेती तिथे तो मरो काही, मरो। काही। जिरे बाळा बेरे। जिवे पर पेरे जो कपडा। हा। फाटगो तो नवो लेन शिडा। वा, वा, वा। ओरे मिया वो आत्मा। हा, हो। कपडा पेररो छ भेन। हा, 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 हा। आपण कचा मरो मरो, अरे मनक्या कनाई मरेनी। हा। फक्त नाशिवंतेरो नाश, नाशिवंतेरो। कारण का? हा। पर पेरेचो कपडा। हा। फाटगो तो हा, हा, नवो शिडा। नवो शिडा। वा। ओरे मिया वो आत्मा। हा, हा। फक्त कपडा पेररोच कपडा। वा, वा, वा। हो, हो। वो आत्मा असो छ। हो, आपण छेनी स्वतंत्र, पण वो आत्मा स्वतंत्र छ। वा, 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 वा। आपण परतंत्र छा। छानी, छानी, छानी। हो। हा। आध्यात्मिकेती जर दिटे तो आपण परतंत्र छा। वा, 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 वा। हे भारत स्वतंत्र 1947 वेगो बी। हा, बडी। हनु वेगो बी। हा। पण ई जो जीव छ, हा, हा, हा। तम हम जो छा, हा। स्वतंत्र छेनी। छेनी, छेनी, छेनी। हो। हा। आपण परतंत्र छा। वा, वा, वा। कोण बलाव जना? हा, जाणवच। पण वो आत्मा जो छ, देखो। वो आत्मा स्वतंत्र छ। हा, हा। जसो एखादी झाडे पर पक्षी बेटो। हा, बडी। वो पक्षीर मन छ, कतेती वडन जाणो। हा, कत जान बेसरो। कत जान बेसरो। वा। वो पक्षी सरीको ई आत्मा छ, आत्मा। अच्छा, मरे गाडी आए महाराज। गावे लागो हरी हरी। गाई लाए करतानी गीता संदेशेर माई भगवान अर्जुनेन को। हा। अर्जुन, आप लोग व्यर्थ क्यों चिंता करते हो? वाह, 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 वाह। क्या तूने लाया था? हाँ, क्या तूने खोया? क्या तूने खो दिया? वाह, वाह, वाह। यहाँ से लिया, हाँ, यहाँ दिया करा। यहाँ से दिया। वाह, वाह। अतच लेणो छ। अतच लेणो छ। हा, राठोड शंकर, 1 नंबर टांडा, वरी समती सुद्धा 51 रुपया सप्रेम, सेवा भायारो रामराव बापूरो आशीर्वाद, चालू कार्यक्रम। अतच लेणो छ। अतच देणो छ। आणि अतच देणो छ। हा। तुकडोजी भारी मस्त को ये बाते। ऐको। हो। हो, हा। आपणेची झाला धराधर। वा, वा, वा। उरला भरुनी महीवर। हा। आणु रेणु दुनिया कसी, साचार विश्व नाटक नटावया। वा, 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 वा। आपणेची मंदिर मूर्ती पुजारी। हा। आपणेची आत देव रूपांतरी। आपणेची पुष्प होऊनी पूजा करी पावे भक्ता। वा। आपण केरे छा म मंदिर बांधरो। हावडी। तू केरो छी नी? हावडी, हावडी। म मंदिर बांधरो। बांधो, बांधो। म भंडारो करो। हा, हा। म फूल चढारो। वा, वा। म दूध चढारो। हाव, हा, हा। हाव। हाव। पण तुकडोजी केरो छे का आपण काई छेनी, आपणेची मंदिर मूर्ती पुजारी। हावडी। वो देव मंदिर भी ऊच छ। छ, छ, छ। और पुजारी भी। ऊच छ। फूल भी। ऊच। चावल भी। ऊच। ऊच छ। हा, हा। हाव। हा, हा। चावळ बी ऊच छ, दूध बी ऊच छ। अच्छा, अच्छा, अच्छा। आणि सारी वातेती ऊच छ, आपण निमित्त मात्र छा, काई कोनी लाय। तेरा तुझको अर्पण। वाह, क्या लागे मेरा। क्या लागे मेरा? आपणो काई छेनी, आपणो काई। मोठी बांधा। मुट्ठी बंद कर आया प्राणी, हाथ पसार के जाएगा। हाथ पसारे जाएगा। वाह, वाह। मुट्ठी बांधन आये छा। हात पसारन जाणो छ। आणि हात पसारतानी जाणो छ। हा, हा। ओरे करता खरे भाईयो, आ जाणो मनक्या। हावडी। तुरत से किरत बणी बिन पग जाए। वाह, वाह। करत जाती रहे लेकिन। हा, किरत कभी न जाए। ई दिसारी जको मूर्ती। हा, हा, हा। एकदम धुळेर भरती छ। धुळेर भरती छ। वाह। पण ई जो कीर्ती छ तलार लोक तमारो नाम लेऊ कर, हा। ऊ काम करन जावा, ऊ काम करन। जाए। खरंच प्यारे भाईयो। हा, हा। जाए, जाए वाले, जाए वाले। आने वाले, जाए वाले, जाए वाले, जाए वाले, जाए वाले, जाए वाले। जाए जाए वालो, जाए वालो। जाए जाए वालो, जाए वालो। आपण जत्राई बनक्या बेटे छा। जे जे दिसे ते ते नासे। जत्रा दिसारे जको नास वेवाळ छ, ओरे करता गला गमतीती रा, एकमेकेती प्रेमेती रा, जो भगवान आपणेन मेलो छ कार्य करेन। अहो, ज्या कामाला आले, ते काम केलंच पाहिजे खरं। जे कामेन आये छा, वो काम करन जावा। आपण जे कोर काम करेन मेलो छ, वो काम छोड दिने आणि दुसरोच काम करते हिंडरे छा। जे भजन बोलेर छ, वो भजन छोड दिने, दुसरोच भजन बोलते हिंडरे छा। अहो, आ पब्लिक मन वाटत थोडा नाराज छ। एक जागे पर मग वैठा सलटी जर दर्शन बोले तरी। हा, तो खुश रहतो। खुश रहतो। पण ओर माई फायदो छेनी, ओर माई हित छेनी, तमेन खरो। हम शेष कर करन हरगे। वा, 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 वा। पण फायदो छेनी। छेनी, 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 मजा। सत्य माई जो मजा छ। हा। हो। हो। वो बाकी कोई वाते मजा छे, चार दाड़ेर कर्मन की छे, चार दाड़ेर। कर्मन की। जाए, जाए, बाबे, जाए। चालू कार्यक्रमेमा विठ्ठल, हा, असे प्रकारे हरिभक्त पारायण, असे विठ्ठल पांडुरंगेरो सांप्रदायिकेरो हमारो महाराज, काय नाम? पोचाराम तांडा, वा, वा, वा। काय नाम सुद्धा? हा, रतन नायक, वय शांती सुद्धा करे भयो। 51 रुपया सप्रेम सेवा भायारो आशीर्वाद, रामराव बापूरो आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात करतानी की आपण। जावे अकाळे। देह हा काळाचा, हा। धन हा कुबेराचा। वा, वा। ई देह लेतानी कोई गे काई बा? कोनी। भेन धन लेतानी कोई गे काई? कोनी, कोनी, कोनी। हाव। हे कोनी। गे कोनी। कर गौतम बुद्ध ओरे चेलान के लागो। काय? बेटा, हो। आछे काम कर, आछे काम कर। हा, हा, हा। पण चेला हुशार। गुरुन के लागो, महाराज, हा, हा। आछे काम करेन के लागो, मन दाड़ो कर के लागो। वा, वा, वा। कोणसो दाड़ो आछो काम करू? जना गौतम बुद्ध के लागो, तू मरेरे अंगेर दाड़ के लागो, आछो काम कर। वा। जना चेला कच, म सवार मरेवाळो। हा, देखो ना। मन आज कु काई कळ के लागो। वा, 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 वा। ओर करता केनी सवार मरेवाळ। हा। आज कळेवाळो छेनी। जना गौतम बुद्ध के लागो। काय? ओरे करता के लागो, जनाती तोन म केरो छू, जनाती आछे कामे लागो, आछे कामे। लागे। कल करने का अब कर, अब करने का अभी। अभी पल्ले पल्ले होगा। अतरा लोक बेठे छे आपण। अरे को केरो कना काई लखमेलो छे। हा, हा, जो को काई नंबर लागे, पतो लागे नी महाराज। पतो लागे नी और वेळ लागছে, आपण कन छेनी। हा, हा। हो। हो, हा। काळाची या उडी पडेली या जीवा। हा। आपणे पर काळेर उडी पड जाय। हा, हा। ओठे मेरे उपरिया कोई छोड़ाय नी, कोई। जाते जाते हरी राम। आना मोठे आदानी, आना तू गाडे पैसा। भूखा फूल कोरिया मांडा मारो। भूखा फूल कोरिया मांडा मारो। अशा प्रकारे ती काही कोमा जते लगस फुलेर माई वास छ। हा। ओते लगस आतानी उपया भुंगा बेसिये। बेस, बेस, बेस। कसेन? हा। रस पियेन। वा, वा, तो वा। जतेर रस तमार जीवेर माई जोर छ। छ, छ, छ। जतेर तमार जीवेर माई ताकद छ। हावडी, हावडी। जतेर तमार माई शक्ती छ। छ, छ। ओते लगस तमेन शेष भारेर तो लोक सेराय। हावडी। पण घरेर बेटा, बोडी, बीर शे सेराय। हा, आपल्या आंगड्या सेराव। हो। घरेर लोक सेराव लागले। हो। कोणी का? पण येर माई जना आपणे माई झाले हीन शक्ती, हा। नाक डोळे गळती, वा, वा। सोडूनिया पळती रांडा पोळे, हा। नाक गळे लग जाय। दोई कानेती हटाव कोनी, आवडी। दोई आखीती दिसाव कोनी, गोडा चाले द कोनी, हा, हा, हा। कडवेगी गोबडी, हातेम लकडी, हातेम लकडी, वा, वा, वा। बोली जाय लाग बोबडी, हा, हा, हा। पछ केरो राम, राम, राम। हा, भगवान केला थोडा थांब। बेटा तो लांबोच करो छो, लांबोच। हे करता प्यारे भाइयो, अगली छोड, पिछली छोड। इतने की झकाझोल। अगली छोड, पिछली छोड म्हणजे बाळपणो छोड। हा। बुढापणो छोड। हा, जवानी माई। जवानीर माई सत्संगत कर। वा, वा। अन जवानी जर गमा नाके, हा, हा। उजागिरी बोलेन, केनी भांडण, हा, केनी ताकतेती बोलणो, वा, वा। केनी पिसार जोरे बोलणो, हा। भाई बंधेर जोरे पण बोलणो। हा, हा, हा। हो। हो, हा। बस तुकाराम महाराज ओर करता आगडी वार्निंग देगो छ, वार्निंग। काय? तुका म्हणे जुनी मस्ती, हा। अन आता येती काकळुती, कना बुढापेत रिया। हा। मरणाच्या वेळी करी तळमळ, वा। आठवी गोपाळ पांडुरंग। मरेर टेमे तळमळ, तळमळ करू। ओरे करता प्यारे भाइयो, जन्मेर माई आये बाद आचे काम करन जावा, आचे काम करन। देगा, देगा रे। देगा, देगा रे गोरा माटी। इतिहास तारो मोटो। माथा गादी आधा दे रे। फलाना जरा दे। मीठो मीठो बोलना रे। ए कोई गोरा गाडी, ए गाडो। आदरणीय चालू कार्यक्रम में शांतीलाल दिगंबर, ओरे सामती 51 रुपया। आनंदराव गोगा नाईक, ओरे सामती सुद्धा प्यारे भाई 51 रुपया। सेवा भाया रामराव बापू आशीर्वाद करतानी मग आपण सेवा ते माने की आप दशे भजन सांभळो। आसो भजन तम लार सांभळे छो, कोनी सांभळे छो, मन मालूम छेनी। छेनी, छेनी, छेनी। पण एक भजन आसो आपणे मुला बोलरो छु म। हा, हा, हा। ध्यान देतानी सांभळो, आपण समाज। वा, वा। आपण लोईर छा, हा। आपण एके पाणीर छा, हा। आपण एके जातेर छा, हा, हा। एक सेवालालेर गोरमाटी छा। मोठे बडे उपरिया प्यारे भाइयो, बस लाखा बंजारा हजारों जतरी गावडी वेती। वो गावडी सोबत भरगाय। देखो आपणे गोरमाटी छोरा मातो। वा, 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 वा। 18 पकड जातेर लोक, वो गे कोनी, शिकेरो गुरु, नवो गुरु, टेक बहादुर सिंह। हा। वो डेड बॉडी बनाए, बताए ना। अरे रखाली, मुंडीन गोक मेली, मुंडीन गोक। म्हणजे हजारो गावडी भरगातानी। हा। अशा प्रकारे ती लाखा बापू जारो होता, लाखा बापू। औरंगजेबेर जो लोक हातेर माई बाम थिरनार चलेले। कोण आवच बटाये ना। देखा करतानी वो बेटे लाखा बंजारा। सच गावडी भडकालेन जारो छे, गावडी भडकालेन। रबाबगंज रे चौकेरे कन को। रबाबगंज म्हणजे नी जे काँग्रेसेरो मोटो लीडर छा। वा, वा, वा। ओर नाम कपिल सिब्बल। हा, हा। वो लोकसभा ती इलेक्शन लढाव छ। वा। अन वो जागा छ लाखा बंजारा। हा, हा। पार्लमेंट छ जो आपण गोरमाटीर छो। अच्छा, अच्छा। वो काळे माई। पण आज आपणेन वो वात मालम छेनी। आज गोरमाटीरो लोई ठंडो वेगो छ, लोई ठंडो। लोई ठंडो। ई जो आबालेर भजन छ, बुलढाणा जिल्लेर मा एक पांगरा करतानी एक प्रल्हाद गुरुजी बेतानी चलो, आज स्वर्गवासी वेगो, वो भजन बोल मेलो तोई। लोई ठंडो वेगो गोरूरो, गमागो जोर भगतीरो। अशे प्रकारती आपण आज लोई ठंडो वेरो, पण गोरमाटी, वो तेरे उपरा लाखा बंजारा काई किदो छ। काई? ओरे कन जो हजारों गावडी वेती ती, आंग सैनिक औरंगजेबेर बेटो छ, अन गावडी कनेसी लेगो, गावडी कनेसी? अन देगे, अन बाबा देगे। लाखा बंजारा वो तो कनेसी चलो गो। हा। जातानी वो गचत तो काई, ओर जतरी काई गावडी वेती, वो गावडीन उधळ नाको, उधळ। नाको। अब गावडीन उधळते खमती जमी आसमान गरतोच हुयो छ, गरतोच हुयो छ। औरंगजेबेर जतराई लोक वेते ते उधळ आखिर मा धूळच भरागी, धूळच। भरागी। आणि ई काई किदो, झोक दीदो, हा। जत डेड बॉडी पडी ती, वाह। अशकेशीन वटायो, एके बळदेर पुटे पर नाको छ, बळदेर पुटे पर। नाको छ। बळदेर पुटे पर नाकतानी प्यारे भाइयो। हा। चलो जा रे, चलो जा। ए लागे बापू, चलो जा रे। ओ बळदेरे पुटेरे उपरिया, ओ डेड बॉडी नाक दिनो। डेड बॉडी नाकतानी। हा। ओ, वोतेती काई तो एकदम घरना लिया है, घरना लिया है। औरंगजेबेर लोक वतच, गावडी बी वतच, वोई वतच। कना वटा लाय, मालम छेनी, मालम? छेनी। लायो जको, एकदम ओर जो पाल वेती, ओरो जो रेर घर वेतो। हा। वो घर सहित वो डेड बॉडी बाळ नाको, डेड बॉडी बाळ नाको। अन वो जो हाडका वेते हाडका, एक एक कळसेर माई हाडका भरन मेल दिनो। वा, वा, वा। आज हाडका न एक एक कळसेर माई भरन मेल दिनो। अन पछ 100 वर्षेर बाद वो हाडकारे उपरिया वो शिकेर लोक पेलो गुरुद्वारा बांधे तो वो अमृतसर बांधे। वा, वा। वोतेती जे गुरुद्वारा हुये कीची कोई काई सारी भारतेर माई। हा, हा, हा। आपण नांदेडेर चारी वडी सुद्धा वेळो वेळो बांधले सारी भारतेमा। वा। पण ये आपण गोरमाटीरो छोरा ओर मोत करे न लातो, ओर हाडका जर ना जतन करतो, हा, हा। तो गुरुद्वारा वेवाळ रखाई। जना ती वो शिकेर लोक कच, तम हमार घोपरिया घणो मोटो उपकार कर दिने छो। हमार गुरुद्वारा माई तमारो हाक करतानी वो केगे जंगारे काळे मा। अब हाक मागे वर काई देरे कोनी, वर काई देरे। अशा प्रकारे ती प्यारे भाईयो, आपणो जो गोरमाटी छे, गोरमाटीरो फार काई मोटो इतिहास छे। आतरा बोलतानी प्यारे भाईयो, ये ठिकाणी मारो कार्य कतरा बोलेवाळो छूं नायक माप। बोले छे नी छोरा ती भजन। हो, हो, अतरा जोरती चमका मत। अतरा जोरती चमका मत, हात हेट कर वाते कर। काई कोतवाल मोतवाल के लोक, काई के लोक, हनु बोललो कोनी, पद्धतशीर बोललो मनक्या। हो, चमकान बोले वात काई म काई। दाणा माणा मांगेवाळो कोनी, काई कोनी नाय। म तार सेवा करेन आयो छूं, मन सेवा करे तर। अहो मस्त बोलती, घंटा ती बोलरो छूं म, हनु बोललो कोनी, केनी वच्चा बोललो कोनी नायक। तमार हम एक पामर छा, तमार टांडे माय छा, तमार वस्ती माय छा, परभातीर आतानी काई छो, हनुज उभरे, काईतरी मनक्यान, अहो, सारी वात व्यवस्था लागत जना वात होते। काई रिशाती कोनी बोल रे, हा। तार भजन पटरोच। हा। बोल भा क्या रे चा? बस, बस। हात हला मत कर। कतरा बोलू नायक। बोल, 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 थोडी बोल। कतरा बोलू नायक। बोले भी काही सीमा छे। आचो करे ना, पूरा बोल रो। मग मन कोनी बोला लागो। हा? जरा तू भांडण, जरा जोरती काई बोलरो छी। हा? वो असोच छे काई। मन काई मालम असोच छे नायक। भाई नायक रिस करो कोनी भेना? कोनी करो। हा? हा बाबू। हाव। हा, ठीक छे, ठीक छे। अब ढेरे बोली ना, कतरा बोलेवाळो छूं। कतरी बोलेवाळो छूं। करतानी प्यारे भाई, आपणे गोरमाटी समाजेर माई एक साधु वेगो, ओर नाम रामराव बापू, रामराव। एक भजन रामराव बापूरो सांभळो। रामराया जोरा। करतानी प्यारे भाइयो, ये भजनेरे बदलेर माई उत्तमराव राठोड रंजनीकर, ओरे सामती 101 रुपया। नायक काई दिनो छे कोनी? कदा? नायक काई दिनो कोनी? नायक कंचो। हा? कोनी हलवत को होता, नायक भी तस। रामराया जोरा। आपणिया हितासे जो जागता, धन्य माता पिताचिया, धन्य एक रामराव बापू। आपणे गोरमाटी समाजेर माई अवतार लीधो, जन्म देवाळी याडी पुतळी, बाप परशुराम, आसो रत्न जन्मेर माई आयो प्यारे भाइयो। अशे प्रकारे ती प्यारे भाइयो। शन आयो तो प्रकारेती आपणे गोरमाटीर माई 7 तारीख, हा, हा। सातवा महिना, वा, वा। 1935 एर माई। हा, हा। शुक्रवारेर दन छ, हा, वा। गुरु पौर्णिमा होतन रामराव बापू जन्मेम आये छ, जन्मेर माई। आयो जय। अन बापू गो जको तारीख 30 तारीख। हा, हा। आओ, 30 तारीख र, हा, बोली। 10वा महिना 2020। अन अतरा मेले तो बापू जन्मो भी सकरवारे। हा। अन स्वर्गवास हुयो सकरवारी। सकरजवारी। वा, वा। बापू जन्मो गुरु पौर्णिमान। हा। स्वर्गवास हुयो हा, हा, कोजागिरी पौर्णिमान रातेर 11 वाजता, रातेर 11। वा, करताळी पर चालू कार्यक्रमेर माई, रमेश जाधव, दोडरना, कोनी समती 21 रुपया सप्रेम भेट।